मिक्स बाय लीला यादव। नैहर में कैले हनी काम सारे मांगे नैहर में कैले हनी काम सारे मांगे अगे भतारा के नहा महलो यारवा के कहाँ गे अगे भतारा के नहा महलो यारवा के काम गे अगे भतारा के नहा महलो यारवा के काम गे मिले ले आओ हनी सुबह और शाम गे मिले ले आओ हनी सुबह और शाम गे अगे भतारा के नहा महलो यारवा के कहाँ मगे अगे भतारा के नहा महलो यारवा के कहाँ मगे अगे भतारा के नहा महलो देवत ना हो तो मागा तोहर भातार गे यद बड़ी आहरत हो तो कैल हमर प्यार गे एकर जा देवत ना हो तो मागा तोहर भातार गे अब यद बड़ी आहरत हो तो कैल हमर प्यार गे तोरे चलते हो लहलिया गमे बादाना मागे तोरे चलते हो लहलिया गमे बादाना मागे अगे भतारा के नहा महलो यारवा के कहाँ मगे अगे भतारा के नहा महलो यारवा के कहाँ मगे अगे भतारा के नहा महलो यारवा के कहाँ मगे ससुरा में जाई के हमारे के देना से बन गनी महाई गे बहनोहियो भरा ससुरा में जाई के हमारे के देना से बन गनी महाई गे अब लेवे केतले भी दाम गे अब लेवे देवे के केतले भी दाम गे अगे रह जावा के नहा महलो लीला के कहाँ गे बारूनावा के नहा महलो लीला के कहाँ गे रंजीतावा के नहा महलो लीला के कहाँ गे। रिकॉर्डिंग बाय रंजू रागनी स्टूडियो गुरारू गया।